वो बनाया था, उसते दुखी हूँ मैं तो बोली। दे, मैंने संतोष ने लेके आई बेचारी ने बिठा के। सुखी कोई नहीं, मैं तो नु कहूँ, ब्याह ना करो, अपने नुए रहो ना, के फायदा है? चल सोया में एक तेरा नंबर है। तो मैं कित जा रही हूँ बाजी, बताती हूँ एक मिनट, पहले नीचे पहुँच लूँ। हाय, धूप तो इतनी ज़्यादा हो रही है, कति बुरा हाल है। तो मैं रोहतक तै एक बहन आई हुई है, उसका बुटीक है और ये सूट भी वही लेके आई है मेरे लिए। तो अभी मैं दिखाऊंगी, उनसे मिलवाऊंगी। अभी चाय पी रहे हैं। मैं नीचे इसलिए आई हूँ क्योंकि हमने बनानी थी वीडियो। आज परीशा नहीं है और वो परीशा आओगी लेट, तो ये मैं वा संतोष है ना, उन्हें जाऊँ बिठाने उसके घर, क्योंकि आज कोई भी नहीं है वीडियो बनाने वाला। और उनने बनवानी है, मतलब उनने अपने उसके बारे में भी बताना है जो उनका बुटीक है रोहतक में। रोज ये प्यारा सा सूट वही लेके आए हैं, पूरा लुक भी दिखाऊंगी। मैं उन्हें बिठा ले आऊँ बाजी का। स्कूटी पे जाना पड़ेगा, बहुत ज़्यादा धूप है। व्लॉग बनाया। व्लॉग तो बन लिया, उसते परेशान हूँ और तो किते बनाऊंगी। बोले अपना व्लॉग बनाया। व्लॉग भी छोड़ के तने लोग सुन गया। तने पीछे तू खा गया, अगला अक्सर पिछले पिछले बोल। आहो, वो बनाया था, उसते दुखी हूँ मैं तो बोली। दे, मैंने संतोष ने लेके आई बेचारी ने बिठा के। सुखी कोई नहीं, मैं तो नु कहूँ, ब्याह ना करो, अपने नुए रहो ना, के फायदा है? चल सोया में एक तेरा नंबर है, तू सुखी है, बढ़िया। हम तो भगवान तै नु करे, तेरे की तरह सब सुखी रहे और के सबके भाग में दुख धरे हैं। आजा जूता बाज जा। कोई बात नहीं, बतेरी वीडियो बनाओ तो नु बेड पर लोट जाएगा, उसका सर धर लेगी, सारे वहाँ छाती के बाल दिखा दे उसके। ना, एक भी बनियान पहरे रहो और बाल नहीं उसके। एक आधा था ना, कोई ना, कोई अच्छा, अगला करवा के रो, एक आधा ही दिखता होगा। तो मैं भी ना बिठा के ले आई, हमारी वीडियो बनाओगे, उल्टी भी छोड़ खानी पड़ेगी। चली नहीं जा पाए। स्टेशन पर तो ले आई थी। और इसने इब तक ना जिम नहीं ज्वाइन करा। काजनिया ने मैसेज करे थे, आ ना करे। अरे मन्नी ने भी करा है। मन्नी का तो कल आई बोली, ते व्लॉग सुन लिए मने, 2 महीने का टाइम है। हाँ, तो देख लिया, 4 दिन हो गए उन बात ने, अरे हफ्ता भी हो गया, 10 दिन भी, अरे 2-3 दिन। और तू क्या देओगी फिर मेरे तै? सीट का जाओगी, एक लोअर एक टी शर्ट फ्री। तू मेरे तै देख, मैं तो चार देऊंगी। वाह। एक लोअर एक टी शर्ट। चली वे, वाह, जिस गेला बनानी वा घरा बैठी, उसका भी इंट्रोडक्शन देना है। बैठ जा स्कूटरी पे, धरी जा। चलाऊं? चला ले, चल उड़े तो के याद रखे। यूं तो मैं लेके आई हूँ ना आज। चल, कदे नु सोच रहे हो। ना, इब तो तू ये चला ले, चल। चला ले ना। चल, मने मजा आ गया दूसरे गेले बैठ दिया ना। पता चला के राजी नहीं, पीछे बैठूंगी, पीछे बैठूंगी। मने को ना, मैं उस शिल्पा के ले जाऊं ना, मैं नहीं चलांदी, मने नहीं मजा आ करदा। मैं तो पीछे बैठा रो आराम तै। नून मुंह ना करिए। नून को ना कर दी। मना करिए। अरे नहीं, वो खोलनो थी इसका यो। अच्छा। पांदरने का। ए राम, पाट गया उनका सूट। देखिए। बता, चाल। मौसम तक कर ले पहला, क्यों पाड़ा है? हाँ, चल। चल। चल ली। हाँ, हैवी ड्राइवर। ये पूरी ट्रेन का दिखाओगी? ए, हाँ, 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 बढ़िया वाला है, ठीक है, जमाना। अपना पसीना हो सकुटिया चक्कर मार देते। भी आड़ा उल्टे आऊंगे हम नीचे, उन्हें नीचे बुला लूँ, बेबे ने फोन करके ना, पी ली होगी चाचा। याड़े सही बनेगी नीचे। हाँ, याड़े सही बनेगी, अंदर कोना पड़ेगी बड़ी। रोहतक से एक बहन आई हुई है जो मेरे लिए सूट लेके आई है। इनका वहाँ पे बुटीक है और जो सूट ये लेके आई है ना मेरे लिए, स्टिच भी इन्होंने खुद करवाया है और मैं पहन भी रही हूँ, बहुत अच्छा कपड़ा है। ऐसा ही इन्होंने खुद डाला है, अलग अलग कलर हैं, वो आप देख लेना। अभी हम इसमें वीडियो बनाएंगे जो मैं इंस्टाग्राम पे डालूंगी। और एक बार ये खुद बता देंगे इनका बुटीक कौन सी जगह पे है रोहतक, ताकि जो भी आप रोहतक के हो, रोहतक के बाहर के हो, आपको एड्रेस का पता लग जाए, आप इनके बुटीक पे चले जाओ। बता दो जी आप एक बार अपना एड्रेस। हमारा रोहतक में बुटीक है। थोड़ी तेज। मॉडल टाउन। थोड़ी पास आ जा। अब बताओ। मॉडल टाउन रोहतक में हमारा बुटीक है और opposite Gulati sweets, near double park. तो वहाँ पे इनका बुटीक है। बाकी जो मैं आज व्लॉग बना रही हूँ, ये व्लॉग है, उसमें डिस्क्रिप्शन में मैं इनका कॉन्टैक्ट नंबर और जो यूट्यूब पे इनका चैनल है उनका लिंक डाल दूंगी, ताकि आप जब भी जाओ सीधा आप इनको कॉल कर सकते हो। और भी सूट है इनके पास बहुत प्यारे प्यारे। यूट्यूब पे आप जाना, इनके चैनल को सब्सक्राइब करना और जो भी आपको सूट पसंद आता है तो उसके बारे में, हाँ, हैंडवर्क का भी है आपका और खुद ये स्टिच भी करते हैं। देखो बहुत प्यारा सूट है, ये खुद स्टिच करके लेके आए हैं मेरे लिए। देखो बहुत अच्छी फिटिंग आई है, ये आज ये खुद लेके आए स्टिच करके और कपड़ा बहुत अच्छा है। तो देखो वीडियो बनाने के लिए क्या क्या पापड़ बेलने पड़ते हैं। कैमरामैन तो भाज गया मेरा साइड में। नोली धूप में जला दी है तने मैं। अब तो नया सूट पहन रही तू, मैं टी शर्ट पजामे में और मैं धूप में मार दी। कोई नहीं, बहुत तारीफ करते हैं तेरी लोग भाई, इसकी तारीफ जरूर करियो संतोष की। कितना नहीं करते हैं मैसेज पर। गाड़ी में बढ़ने के लिए ना उसकी चाबी होना भी जरूरी है। चाबी धरी है ऊपर। संतोष ने आइडिया दिया कि मैं थारी वीडियो बनाऊं। गाड़ी में बढ़ गया बाहर। गाड़ी में चोर बढ़ गए, चोर बढ़ गए, चोर। फिर क्या मार सही चाल लगी वीडियो। अच्छा। कति सारा ना फैल करेगी जितनी चाहिए उस तरह। तेरी बना दूं फिर, चल। मां बढ़ गए चोर, दो दो चोर, एक से सूट पहरे, कलर कलर अलग है। नहीं। यहाँ भी कति इन चोरा की भी शर्म बाज रही, अच्छे खासे घर के लगते हैं। हाँ। और चोरी करते हो, करके नहीं खाया जाता, 10 गाल और दुआ देगी खामखाई। कुछ नहीं, गाड़ी लेकर भाग जाएगी फिर। गाड़ी लेकर भाजेगी। आप गिर ना जाइयो। ना, मैं यार छिप रही हूँ इसके। अरे, जो मैं पड़ जाऊँ तो मेरा मुंह लग फेविकोल लगा चिपका रखी है, या उतरा, इस पर कोई ना उतरे। फेविकोल से। हाँ, चिपका रखी है। और कोई बनानी हो तो इससे तो बना दे, फिर नहीं मैं उतरूंगी। उसके ऊपर बैठ जा ना, ऊपर बैठ जा। यार। हाँ। बस सकेगी तो। कोना बस। डेंट पड़ गया तो। थोड़ा ही वेट सकना कोने। अच्छा, उड़ा बैठ के के करूँ ना? नीचे पाँव, ऊपर खड़ी होगा, डांस करूँ, पत्तियां ना पकड़ ऊपर। मैं तो चली जाऊंगी यार तेरे हाथ, और तू तो इतनी छोटी, कैमरा कौन लेके जाएगा इतनी दूर? गेला गेला, पहिया पर खड़ी हो जाएंगी। आहो। ओ, सही नहीं कहूँ। बिल्कुल सही। हाँ ना। डाड पातड़ुआ कहेगी, जिसी मेरी लैंडी छोटी बोनी जो भी थी, रोटी तो पो का खुआ रही थी। कम से कम ना भी लाने का काम ना करे। ठीक हो। ऐसा काम नहीं करती, खुद दे लेंगे। सही है। नानू तो उतर जाऊं। चप्पल ये कदा उतरे, चप्पल ये कदा उतरे ना जा। हाँ, जटनी हूँ के मैं डर हूँ। हाँ, सही कहो। मैं इतने ऊंचे ऊंचे पे आज तो आप इतने सुंदर लागो, नजर ना लाग जा। ये तो डेली सुंदर लागे। Thank you, धन्यवाद जी। कोई बात नहीं, नहीं, खा के आए थे हम खाना तो। चाय पी आए थे ना? हाँ, चाय पी आई, कप रखे हैं मैं आप। बढ़िया तो बनाती नहीं है चाय। अच्छी लगी आपने चाय, अच्छी तो बनाती नहीं। बहुत अच्छी लगी। दूध में पत्ती गेर रहा हूँ मैं, अरे यार, पानी की पीने वाली है। पानी की तो दूध यहाँ पे लेवा दूध और मैं काम। स्वाद नहीं बेबे। हैं? गुड़ वर्गी चाय का ना। गुड़ की चाय स्वाद लगे है, हाँ। अलग तरीके से बनानी पड़ती है, फट जाती है। फिर वो ही है ना। ना बना मसाले गुड़ ले लेना, फट ना फटती। वो अलग अलग उबालना पड़ा, फिर बिना दिक्कत रहा। गाड़ी वाला देख दे तने। उड़ा जाए, इंश्योरेंस कर। ये गाड़ी में भी नहीं कर सकते। वो गाना नहीं है। बटे वो बहू मांगेगा, कितने ले आओगे फिर? ये तो बाण भी ब्याह दी, मेरी तो कोई कुंवारी भी कोनी। जबे तो मैं कहूँ, तेरी तो बाण भी रह गई। देख कर हमारे भाई फोगाटा में, मैं सारे फोगाटा, फोगाट। गांव दूसरा, गांव तो दूसरा। तो का पाछा तो, हाँ, वो फोगाटा में, वो दादरी साइड है। अच्छा। मगर ये फोगाटा, इंस्टा पे रील डाल दी है इस सूट की, घणी है सारी, उड़ा भी डिटेल मिल जाएगी। और यूट्यूब पे भी है। अरे बेबे जावे ही ना, वार हो ही ना जाना है, तो हमने रील बना ली है और सूट तो दिखाई दिया। सच में कपड़ा बहुत अच्छा, नू ना सोचियो अब भाई ये सील कर लेके आए हैं, इसलिए मैं तारीफ कर रही हूँ, इसलिए नहीं करी क्योंकि मैंने खुद पहनना हुआ है। ये तो सारा पैर भी नहीं रही होगी। मतलब कसम से, नेम वर्गी बात है, झूठ की बात नहीं, कति बढ़िया। कई नू सोचे ना गर्मियों में ब्लैक पहरो, नू पहरो, कति पता भी नहीं लग रहा। और सिलाई बहुत बढ़िया कर रखी, कति फिटिंग सही नहीं आ रही है। हाँ जी। मैं तो कहूँ थी, वा कदी खुद सिल के लाई, मगर देखिए लगता है वहाँ तो खुद याड़े सिलवा रखे साला। बढ़िया आ रही है। कपड़ा भी बढ़िया है, बात कपड़े की भी है। जरूर तो। चल। हाँ, बाय। अरे, ठीक है, बाय सिस्टर। सिस्टर ठीक है। जो सा दिखाया। चलो, ठीक है, ठीक है। बल्कि खाना खुना खा के जाते हैं। चलो ऊपर। धन्यवाद जी, आप लोगों का प्यार है ये। आप आइयो। आई तो मैं जरूर आपका कांटेक्ट करूंगी। जो इसी आई ना, कई है उड़े भी बेबे नू का आइयो दीदी, बताइयो, एक मेकअप वाली भी है, उन्हें भी कई बार कह लिया दीदी मेरे पार्लर पे आइयो। तो जब आऊंगी ना सब तै मिल के आऊंगी, दोबारा एक और मीटअप करूंगी। हाँ, ठीक है जी, हाँ। कि टूटने की, फूटने की हमारी कोई गारंटी चाहे इसमें यो रानी बेबे का फोन भी हो सका है, इसकी कोई जिम्मेवारी नहीं है। फोन का इंश्योरेंस है। हाँ, कोई नया फोन मिल जाएगा। इंश्योरेंस तो है, तो 2 दिन देगा। मिस्त्री का कौन देगा 2 दिन इसमें? ये फोन बिना काम नहीं चल रहा। हाँ, तो बता। ऊपर बैठेगी, दोनों का ना बांध कर, तू आगे जा, जा संतोष। यार बैठ जाऊंगा। आगे बच्चे स्कूटी उठ जाएगी, इन्हें देख लिए। ना, ना, यार बैठ जा। हाँ। आजा, आजा, पीछे स्कूटी उठ जाएगी। ठीक तो है। तंग तो कर ले। ये तो जाके देख, मोटे का पतला टकरा जांदा कि मेरे बच्चे होती आके। मैं तो तन्ने के लगा ज्यादा। ज्यादा तो तन्ने को लग गया। गिर गया ए बरेली के ये तो मेरे पर क्या ब्रेक कर रहे? नूर का तारूंगी। आराम से। हे भगवान है। डरा दी मैं, मैं आया। नून का तारूंगी। खेल रही है, भूल दे रहे स्कूटी। मैं लगा इस, ये मेरे कार के सुनिया बता ना कम दिखा है। अगर की मरी है। ना दूर तार दिया घर के बाहर। घरा भी नहीं जाती, ठीक यो घर है, मेरी छोरी आ रही है। फिर आ जाऊंगी, कोई दिक्कत नहीं है इस चीज की। तो ये भी कहो, आ जाऊंगी, आ जाऊंगी। धूप में निकला ना करो रूप की रानी। शाम में तुम चले जाओ, परेशान, जिम में जाओगी? यस। आधा घंटा पहले आ जाइए। ठीक से, आएगी तो जरूर आऊंगी, ठीक है? चल मैं जाऊँ, बाय बाय। ठीक है, बाय। छोड़ आई हूँ मैं संतोष ने, और आज संतोष ने बना दी मेरी वीडियो, सही काम आएगी टाइम पे, देखा सही हो गया। ये जाऊँ ऊपर, प्रीशा के लिए खाना बनाऊंगी, और मैंने भी ना खाया इब तक, मैं भी नुए हूँ। रोहतक से आए भाई, वहाँ लेके आए थे बर्फी, और मैंने चार पांच तो खा ली हैं, सच में बहुत ज्यादा टेस्टी हैं, बहुत बढ़िया बर्फी हैं। और प्रीशा के लिए लेके आए थे चॉकलेट। तो आज 4 दिन हो गया जिम जाते हुए मुझे, और अभी मैं आई हूँ। आज वहाँ पे कोई एक्सरसाइज की नहीं बनाई है मैंने, तो अब से हम थोड़ी थोड़ी हैवी एक्सरसाइज करना शुरू करेंगे। और अभी कोई खास डाइट है नहीं, नॉर्मल सा ही है, बस मैंने स्प्राउट खाए थे। और अभी देखती हूँ क्या कोई सब्जी वगैरह बना के खाऊंगी। तो आज रात को रोटी नहीं खा रही हूँ मैं, कुछ और बनाते हैं। जिसके भीतर जाकर खड़ा एकला करता था सबकी आंख बचाकर। अच्छा रुक जा, रुक। वन में एक घनी झुरमुट थी, जिसके भीतर जाकर खड़ा एक रहा करता था सबकी आंख बचाकर। फुदक फुदक फुनगियां घास की चुन चुन कर खाता था, देख किसी दुश्मन को वो झट झाड़ी में छिप जाता था। एक रोज आया उस वन में कुत्ता एक शिकारी। क्यों आया रे? लगा सूंघने घूम घूम कनवर की झाड़ी झाड़ी। आखिर वह झुरमुट भी आई जो खरे का घर थी, मगर खैर उस बेचारी की लंबी अभी उम्र थी। अच्छा। वाह, वाह, वाह। अरे, सुन, देख, यो नु सोच रहा कि मन्ने घुमावेगी, अब मैं जिम में तो आई हूँ, सांस ले लेण दे, पानी पी लेण दे। अच्छा, खुश हो रहा है डम्मी, खुश हो गया तू। वाह, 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 वाह। क्या कर रहे हो भैया? इसका ना, ओ रे, चिचड़ और कलीचे पट रे, कह दे नो ले, मस्त नो कोई ना, नो आके दवाई लगा दे, कति नहीं लांदा। देख, बेचारा, इसका दर्द हो है, कितनी आराम ते लग रहा, टुआणी तोड़े हम। देखो यहाँ पे, यहाँ पे, यहाँ पे, यहाँ पे इसकी गर्दन पे, गर्दन पे, गर्दन पे। कित? पीठ के ऊपर, पट्टे के पास। हाँ, हाँ, यहाँ पे, यहाँ पे दिखा तुमने। अरे, हाँ, अरे, अरे, अरे। मैं नु आऊंगी ना कल, इसका भी तो बेचारे का जी है, मने नु आगे लगाना पड़ेगा, मने बेरा कोना दवाई क्यूकर लाग, मैं रोज कह लूं उससे। बस दूर तक स्प्रे करना है। मैं ये करूंगी, देखे बेचारा क्यूकर आराम तक खड़्या, इसका भी तो जी है। और ना बेटा लग गया। कल मैं तो इन्हां नू आऊंगी। पर मेरे बच्चे का दिखा और भी आंख धोरै तो नहीं है, दिखाइए क्या निशान है ये तो। ये तो है, ये इसको निशान। सूट वाले का कॉन्टैक्ट नंबर और भाई क्या उनका चैनल का लिंक डिस्क्रिप्शन में मैं डाल दूंगी, आप उनको डायरेक्ट कॉल कर सकते हैं। और अगर आप इंस्टाग्राम पे जाते हो तो वहाँ भी मैंने वीडियो डाल ली है, उनकी आईडी टैग करिए। सूट बहुत अच्छा था सच में, ये बात कहने की है। और ये सोने तो पहले पीऊंगी मैं हल्दी वाला दूध, बस तैयार हो गया मेरा। अच्छे से पका के फिर थोड़ा इसको ठंडा करेंगे उसके बाद, क्योंकि जब हम एक्सरसाइज करते हैं ना, पूरी बॉडी में पेन होता है बहुत ज़्यादा, और उसके लिए बहुत अच्छा है। कई लोग तो इतना ज़्यादा पेन होता है, फिर वो मेडिसिन वगैरह लेते हैं, लेकिन ज़रूरत नहीं है मेडिसिन की। कुछ दिन के लिए मैं पी रही हूँ हल्दी वाला दूध। और ये सुबह के लिए मैंने भिगो के रख दिया है। इसमें मैंने अखरोट, बादाम और किशमिश, ये मैं सुबह खाऊंगी। और ये स्प्राउट तैयार हो जाएंगे मेरे। वैसे मेरे पास वो भी है जिसमें स्प्राउट बनाते हैं, पर ये बहुत अच्छा है, इसमें हो जाते हैं मेरे। जैसे अभी मैंने रखे ना, सुबह तक बहुत अच्छे स्प्राउट हो जाएंगे। ये ढक दी मैंने छलनी, ये हवा पास होती रहेगी। और ये भिगो दी, इसके फिर मैं सुबह पानी निकाल के इसके स्प्राउट बनाने तैयार कर दूंगी। बाकी जो आपका ट्रेनर कोई कुछ बोले तो उस हिसाब से चलना। बाकी अभी तो मैं और कोई डाइट ले नहीं रही, हल्की हल्की स्टार्ट करूंगी, फिर बाद में जो जिम वाले बोलेंगे। अभी तो मैं अपने हिसाब से ले रही हूँ। और अभी ये दूध हो गया मेरा तैयार। रोटी मैंने खाई नहीं है, रोटी नहीं खाई है रात को, रोटी मैंने छोड़ दी है रात को खानी। और कुछ खा लेते, जैसे सूप या कोई भी वेजिटेबल वगैरह बॉईल करके, वो चीज़ें, या सूप वगैरह। तो रोटी तो मैंने बंद कर दी है, दूध पी रही हूँ। ये ठीक रहोगा। फिलहाल के लिए इतना ही, दूध पी के मैं सो जाती हूँ।